कडेरवा के अखाड़ा रे नंबर वन हवे केएस प्रोडक्शन गोपालगंज। ले लो सलाठी भाला ले लो सफाटा सब मिली जुली के हो जा 100 काठा सब मिली जुली के हो जा 100 काठा ले लो सलाठी भाला ले लो सफाटा सब मिली जुली हो जा 100 काठा करे नाही पावे कोनो लाफाड़ा रे करे नाही पावे कोनो लाफाड़ा रे महारत मारत फार दिया सो कपार रे नंबर वन हवे कडेरवा के अखाड़ा रे महारत मारत फार दिया सो कपार रे नंबर वन हवे कडेरवा के अखाड़ा रे कडेरवा के अखाड़ा रे नंबर वन हवे निमन लौकस हवा ससन की इहवा के लइका माथे बानी गमछी इहवा के लइका माथे बानी गमछी निमन लौकस हवा ससन की इहवा के लइका माथे बानी गमछी केहू के न सहे लसना खाड़ा रे केहू के न सहे लसना खाड़ा रे महारत मारत फार दिया सो कपार रे नंबर वन हवे कडेरवा के अखाड़ा रे महारत मारत फार दिया सो कपार रे नंबर वन हवे कडेरवा के अखाड़ा रे नंबर वन हवे कडेरवा के केएस प्रोडक्शन गोपालगंज। नाचे बिटू निकेश सचिन हो अर्जुन बीरबल बा खुशी के दिन हो अर्जुन बीरबल बा खुशी के दिन हो नाचे बिटू निकेश सचिन हो अर्जुन बीरबल बा खुशी के दिन हो ले जा सोन चनिया के बखारा रे ले जा सोन चनिया के बखारा रे महारत मारत फार दिया सो कपार